के जंगल को जाइछन्ते काठ आनियाको बाघ मामू देखिला मो जंगल किए रे तुआ कहला मु तुआ कहला मु तुआ तुई कहला मु तुई सिको कहला को बन के आइछ काठ आनियाको काठ को बन के आनियाको काठ आनियाको काठ आनिको हानि कौन पैंकी कहले चकुली पिठा करू से कहले चकुली पिठा कहले मटर हम से चाल नहीं गले तुआ करुए तुई खाऊए तुआ करुए तुई खाऊए खाई सब सड़गला बाघ मामू कथा मन पड़ा से कहला बाघ मामू तो कहला खाइबा आउ कौन करिया तुआ कहला गोबर आनिकी पिठा डब्बा गोबर कोड़ी आनिकी माटी कादू आनिकी पकईकी पिठा डब्बा पुणी ताटे कलर देकी सब सारा पुणी पियाज पकईकी पुणी करदबा पुणी कुहर गोटे मसला पकईले पुणी बाघ मामू डाकिले पुणी बाघ मामू बसला खाइला पट्टी छिंदी देती दांत भांगी दे पुणी गोड़े गली पड़ी बसि पुणी गोटे बाट जाऊला से कहला गोटे उठे से उठेला से कहला तो खाइबी सी कहला तू आउे पड़े मुझे उठिल तू मोटे से आउे पड़ा से उठेलानी छटपट मरला।